कुशीनगर के मेला घुमा द बहुते ख्वाइश बा। गुरही जिलेबी किन के खिया द इहे फरमाइश बा। उहे पुरन का जापानी मंदिर रामा भारी स्तूप हो। बर्मा श्रीलंका चीन वाला मंदिर थाई छरलम राजजू हो। अरे माथा कुंवर के दर्शन करा द जीवा ललाइत बा। गुरही जिलेबी किन के खिया द इहे फरमाइश बा। कुशीनगर के मेला घुमा द इतने ख्वाइश बा। गुरही जिलेबी किन के खिया द।